دنيا جي سڌريل ملڪن ۾ گاڏين جي پارڪنگ سهولت لاء هوندي آهي پر پاڪستان ۾ گاڏين جي پارڪنگ يا ته ٺيڪيداري نظام تحت ٿئي ٿي يا وري ڏنڊي جي زور تي هٿرادو بنديون ٺهرائي ان تي ڪنهن ايجنسي جو نالو لکرائي ماڻهو اهڙي نموني ڪن ٿا. يعني پارڪنگ ۾ هڪ طرف پنهنجي هڙ سڻڀي ڪئي وڃي ٿي ته ٻئي طرف غير قانوني روزگار سان اهڙيون مافيائون سرگرم عمل آهن، جنهن جي جاچ پڙتال ڪندڙ انهن کان مٿانهين تي ويٺل هفتي ۽ مهيني جي صورت خرچي يعني ڀتي جي صورت وٺندڙ آهن ۽ اهو ڪاروبار اهڙيء ريت پوري ڪراچي جي چوڪن ۽ چوراهن تي ڦهليل آهي، جتي موٽر سائيڪلن کان وڏين گاڏين تائين پنهنجا من پسند ريٽ لڳائي پارڪنگ ڪرڻ ڏني وڃي ٿي. پرچين تي مليل پارڪنگ عوام لاء آزار کان وڌيڪ ٻيو هتي ڪجهه به نظر نٿي اچي. ٻيو ته ٺهيو پر شهر جي مصروف علائقي صدر ۾ حڪومت پاران ڪروڙين روپين جي لاڳت سان قائم ڪيل پارڪنگ پلازا به عوام لاء بي لاڀ بڻجي پيو آهي. عوامي تفريح گاهن، سرڪاري عمارتن ۽ صدر جي مختلف مارڪيٽن ۾ غير قانوني پارڪنگ ڪرائيندڙ مافيا شهر جي وچ رستن ۽ فٽ پاٿن تي قبضا ڪري غير قانوني طور تي موٽر سائيڪلون ۽ ڪارون پارڪ ڪرائي عوام کي Karachi metropolitan corporation, cantonment board ۽ market union جون پرچيون ڏيکاري روزانو لکين روپين جي اڳاڙي ڪري رهيا آهن، جنهن سان شهر جي مارڪيٽن ۾ خريداري لاء ايندڙ ماڻهن ۽ پيدل ويندڙ ماڻهن جي هلڻ ۾ سخت مشڪلاتون پيش اچي رهيون آهن ۽ ڀرپاسي جي علائقن ۾ ڪلاڪن جا ڪلاڪ ٽريفڪ جام ٿيڻ روز جو معمول بڻجي پيو آهي. صدر جي مارڪيٽن، وچ رستن ۽ فٽ پاٿن تي غير قانوني گاڏين جي پارڪنگ قائم ڪرائيندڙن جو چوڻ آهي ته اهي روزانو جي ڏهاڙي تي گاڏين کي پارڪ ڪرائيندا آهن جن کي گذر سفر لاء 200 کان 300 روپيا ملندا آهن ۽ اصل غير قانوني پارڪنگ ڪرائيندڙ ٺيڪيدار روزانو شام جو پارڪنگ ڪيل گاڏين جي پرچين تحت رقم وصول ڪرڻ لاء ايندا آهن. ये कैंटोनमेंट का पार्किंग है और ये मलक सरफराज है इनके ठेकेदार और हम इनके कारीगर आदमी हैं, मजदूर आदमी हैं। हमें 400 रुपये डेली दिहाड़ी मिलती है। मोटरसाइकिल पार्किंग 10 रुपये और कार पार्किंग 20 रुपये लिए जाते हैं यहाँ पर। अगर हमारी जो ट्रैफिक पुलिस अगर वो सही काम करे तो ये मसला नहीं होना होगा। अच्छा, ये ठेका कितने महीनों का होता है या साल का होता है, क्या हिसाब होता है इसका? ये सालाना ठेका होता है, कैंटोनमेंट बोर्ड का हर साल इसका होता है, ये सालाना ठेका होता है। जी हाँ, इस बारे में तो हमें नहीं मालूम। सर, मार्केट यूनियन सदर वालो। मार्केट यूनियन सदर जो नालो छा آهي؟ اشفاق احمد. اشفاق احمد. جي. توهان هتي گاڏي جي پارڪ جا گهڻا پئسا وٺندا آهيو؟ سائين، 10 روپيا بائيڪ جا وٺندا آهيون، 20 روپيا ڪار جا وٺندا آهيون. توهان کي روزانو گهڻي ڏهاڙي ڏيندو آهي؟ سائين، 350 روپيا ڏيندو آهي. ۽ روزانو توهان هتي گهڻو ڪمائيندا آهيو ڏهاڙي؟ اسان پٽي تي 700 ڪمائيندا آهيون، 800، 700، 800، 350، 300 انهن کي ڏيندا آهيون، 350، 300 اسان کڻندا آهيون. جي. هي غير قانوني پارڪنگ نه آهي؟ جي آهي سائين، ڪيا ڇا ڪيون، ڪم ڪار نه آهي، مجبوري آهي، ٻيو نه آهي ڪو. سونارا بازار، مرشد بازار، بوهري بازار، ريگل چوڪ، ڪريم سينٽر، زينب مارڪيٽ سميت صدر جي ٻين علائقن ۾ قائم غير قانوني پارڪنگ ڪرائيندڙن جو چوڻ آهي ته اسان مارڪيٽن ۾ خريداري لاء ايندڙ ماڻهن جي گاڏين کي صرف ڪجهه روپين ۾ گاڏيون پارڪ ڪيون ٿا. گاڏيون پارڪ ڪندڙ ڏهن روپين کان وٺي 100 روپين تائين ڏيندا آهن ته ڪي وري پارڪنگ جا پئسا ئي کين نه ڏيندا آهن. اتني بڙي صدر ڪي مارڪيٽ هي ڪهين مل رهي هي پارڪنگ مطلب ڪي گذشته 15 منٽ سي مطلب ڪي گليون مين گهوم رها هون ڪي ڪهين گاڏي لگ جائي يهان گاڏي ڪي جگهه ڀي ملي ليڪن چونڪه موٽر سائيڪلون ڪي نهين لگاني تي اس ني گاڏي نڪال the parking plaza بنايا وو ڀي مارڪيٽ سي هٽ ڪي ايڪ ڪلو ميٽر دور گاڏي پارڪنگ پلازا مين کڙي ڪر ڪي آپ ايڪ ڪلو ميٽر دور فيملي ڪي ساٿ يهان آئيي پھر يهان سي شاپنگ ڪر ڪي پھر رڪشي مين ڪسي اپني ڪنوينس مين پھر پارڪنگ پلازا جائيي آدمي لٽتا ڀي هي آدمي لٽتا ڀي هي وهان پي. اچھا يي يهان پي گاڙي پارڪنگ ڪرني ڪي ڪتني پئسي ليتي هين؟ جو ڪوئي 20 روپي لي ليتا هي ڪوئي 40 لي ليتا هي ڪوئي 50 لي ليتا هي جو جس ڪي مرضي مين ڪوئي مطلب فڪس نهين هي پرچي تو 20 ڪي هي ان ڪي پاس ليڪن ڪوئي 50 چارج ڪر رها هي ڪوئي 40 چارج ڪر رها هي جس ڪي جو مرضي آ رهي هي. مطمئن ئي آهيون سر هن مهل به اسان وياسين پوئتي صدر ۾ پارڪنگ لڳائي پيسا به ڏنا ته به گاڏي کڻي آ اتي وري پوليس وارن کان ذليل ٿيڻو پيو 400-500 روپيا به ڏنا پارڪنگ جو ڪو فائدو ڪونهي جو ماڻهو پارڪنگ لڳائي شي سيو آ سيو ڪا ڪانهي غلط آ بس ٻيو ائين ئي پاڻ ماڻهو بيٺا آهن جا بابا ته چل پارڪنگ 10 20 ڏنا هاڻي به پوئتي گاڏي بيهاري آ پارڪنگ جي پرچي ڏني آ ڪو معنيٰ مطمئن نه آهيون ته پوئتي گاڏي وينداسين ته ملندي به ڪي نه ملندي. ڪي پارڪنگ ڪا انهون ني ٺيڪي ليي هوتي هين ڪراچي ڪي گورنمينٽ تڪ ڪو نهين پتا ڪي ڪتني جگه آڌي سي زياده پارڪنگ ڪتني ڪروڙون روپي جو ان سي پر ڊي ڪي پتا هي نهين هي گورنمينٽ ڪو. और कार गाड़ी आप पार्किंग भी इधर लगा के गए हैं, रिक्शे वाला जैसे ये आ गया, कोई आ गया, इशारा तोड़ जाएंगे, कुछ भी हो जाएगा, नहीं पता चलेगा। अब हमने पीछे वो क्या नाम है, हम क्या नाम है, पीसी होटल की बैक साइड पे हम गए हैं, उधर गाड़ी मोटर बाइक मैंने अपनी खड़ी की है। तो मैंने उसको कहा, यार पार्किंग, कहता नहीं, इधर खड़ी रहने दो। मैंने कहा टोकन, उसने कहा नहीं टोकन नहीं। अब उधर जब मैं अंदर गया चला हूँ होटल में चाय पीने के लिए, पीछे से वो गाड़ी ले गई हैं। और ऊपर से हमारी गवर्नमेंट भी माशाल्लाह, गवर्नमेंट अंदर वो पुलिस वाले बैठे हुए हैं, बाहर ही लड़के ने कह दिया हमें कि इतने पैसे दे दो और अंदर तुम्हारी गाड़ी बंद नहीं होगी ना तुम्हें ज़्यादा पैसे वो, यानी कि उसको हमने ये भी कहा कि यार कम कर ले, नहीं। हम परचेजिंग करने आए हैं, कुछ गाड़ी पार्क करेंगे, लेकिन जब ख़रीदारी करेंगे तो कुछ जगह मिलेगी तो करेंगे। अच्छा, यहाँ पे गाड़ी पार्क करने के लिए कितनी मुश्किलातें होती हैं आपको? बहुत ज़्यादा हैं। उसकी दो सूरतें हैं, एक तो वैसे भी शॉप्स हैं और जो जगह है वो बहुत कम हो जाती है जब लोगों को आने जाने को होता है, फ्रंट से भी और बैक से भी आपने मूव करना होता है, तो दोनों साइड पे जब गाड़ी खड़ी होती है तो बड़ा मुश्किल होता है। अब ये जो पाकिस्तान में पार्किंग का निज़ाम है, इससे किस कदर मुतमिन है? मुतमिन तो नहीं है, इसलिए कि उसका लेआउट नहीं है। जब आप किसी जगह का लेआउट नहीं है, जब बिल्डिंग बनाते हैं, प्लाजे बनाते हैं, तो उसको उसकी जगह पार्किंग की भी छोड़ दें, लोगों की मूवमेंट के लिए भी छोड़ दें तो आसानी होती है। जब आप रोड को पार्किंग बना लेंगे तो सबके लिए मसला होगा। संदन चवणु आहे त असांजी गाॾियूं पार्किंग करण सां भरपासे जे इलाइक़े में ट्रैफिक जी रवानी रहंदी आहे। जेकॾहिं असां गाॾियूं पार्किंग न कयूं त मार्केटुनि में ख़रीदारनि जूं गाॾियूं विच रोड ते अॻिते पोइते बीठल हूंदियूं आहिनि, जंहिंसां वधीक ट्रैफिक जाम थियण जा मसइला पैदा थींदा आहिनि। को 50 به ڏيئي ويندو آهي ته ڪو 10 به ڏيئي ويندو آهي ته ڪو 5 به ڏيئي ويندو آهي۔ ڪڏهن ائين ٿيندو آهي توهان کي نه به ڏيندا آهن؟ ها، گهڻا ته نه ڏيندا، اڌ کان وڌيڪ نه ڏيندا آهن اسان کي۔ هتي توهان جي پارڪنگ قائم ڪرڻ سان وڏي ٽريفڪ جام ٿي ويندي آهي، هن ۾ ماڻهن کي وڏيون مشڪلاتون پيش اينديون آهن، ماڻهو توهان کي ڇا چوندا آهن؟ بابا، اسان آيا آهيون ته انهن کي سهولت آهي، گاڏي ڪڍي به ڏيندا آهيون، لڳرائي به ڏيندا آهيون ۽ انهن جو خيال به رکندا آهيون۔ هي ته پاڻ خوشي سان ڏيئي ويندا آهن پئسا۔ پر هي ڪم آهي ته غير قانوني نه، غير قانوني پارڪنگ آهي۔ توهان جو ڪنهن سرڪار سان توهان جو تعلق نه آهي، ڪنهن جو توهان کي اجازت نامو نه آهي ڏنل، توهان هي غير قانوني پارڪنگ قائم ڪري ويٺا آهيو۔ غير قانوني اهو هوندو آهي جي وڙهندا آهن، پئسا وئسا وٺندا آهن، زبردستي پرچيون ڏيندا آهن۔ اسان بس گاڏي لڳرائيندا آهيون جو خيال رکندا آهيون، پئسا ڏيئي ويندا آهن، ڳالهه ختم۔ 5 به ڏيئي ويندا آهن، 10 به ڏيئي ويندا آهن، 15 به ڏيئي ويندا آهن، 100 به ڏيئي ويندا آهن اسان کي۔ توهان هتي گهڻا ڄڻا آهيو پارڪنگ جي؟ توهان هتي گهڻا ڄڻا آهيو گاڏيون پارڪ ڪندا؟ اسان ٻه ٽي ڇوڪرا آهيون۔ توهان ٻيا پئسا ڪنهن کي ڏيندا آهيو؟ پاڻ ۾ رکندا آهيو يا ٻئي ڪنهن کي ڏيندا آهيو؟ نه، پئسا ڪنهن کي ڪونه ڏيندا آهيون، اسان پاڻ ئي رکندا آهيون۔ اڇا، توهان کي مارڪيٽن وارا ٻيا ٽيا منع نٿا ڪن ته هتي مارڪيٽ جي اڳيان ڇو هي پارڪنگ قائم ڪئي آهي؟ نه، مارڪيٽ وارا ڇو منع ڪندا؟ اسان مارڪيٽ وارن کي ڪجهه چوندا آهيون ته ڪسٽمر جي گاڏي ڪا لڳندي آهي ته ڪڍرائيندا آهيون، ڪا لڳرائيندا آهيون، خيال رکندا آهيون انهن جو ۽ مارڪيٽ جون گاڏيون لڳرائيندا آهيون سوليون ڪري۔ हमारी दुकान की तरफ से। यहाँ मार्केट वालों ने दिया हुआ है आपको? जी। अच्छा, आप गाड़ी की पार्क के कितने पैसे लेते हैं? पैसे नहीं लेते, दुकानदारों की गाड़ी है जी। लोगों का ये कहना है कि यहाँ पे जो पार्किंग सेंटर खड़े करने से यहाँ पे ट्रैफिक जाम हो जाता है, आप क्या कहेंगे इस हवाले से? तो क्या बोले हम लोग, कुछ नहीं बोल सकते हैं। मार्केटनि में गाॾियूं पार्क कंदड़ अवाम जो चवणु आहे त शहर जी मार्केटुनि में हुकूमत पारां के बि पार्किंग सेंटर क़ाइमु न थियल हुजण करे उहे मजबूरी में मार्केटुनि जे अॻियां ऐं विच रस्तनि ते ग़ैर कानूनी गाॾियूं पार्किंग कराइण ते मजबूर आहिनि। हुकूमत पारां क़ाइमु कयल पार्किंग प्लाज़ा मार्केटुनि खां काफ़ी पंधु परे हुजण करे असां मार्केटुनि जे भरपासे मोटरसाइकिलूं ऐं गाॾियूं पार्क करणु मुनासिब सम्झूं था। बाज़ार में मोटरसाइकिलूं ऐं गाॾियूं पार्क कंदड़ अवाम जो चवणु आहे त जेकॾहिं उहे ग़ैर कानूनी पार्किंग कंदड़नि वटां पर्ची नथा वठनि त उन्हनि जी गाॾियुनि खे ट्रैफिक पुलिस वारा थाणनि ते खणाए वेंदा आहिनि, जिते 4 खां 500 रुपया ॾियण ते गाॾी खेनि वापसि मोटाए ॾिनी वेंदी आहे। पहली बात तो ये कि लोग एक तो जो जैसे गैर कानूनी है उसमें पार्किंग भी ले लेते हैं और दूसरी बात है कि उसमें से गाड़ी भी उठाई जाती है और फिर ये लोग मानते नहीं हैं कि हम लोग ने ये है, वो है, A to Z जो भी है, लोग फिर बिल्कुल भी एक्सेप्टेड नहीं करते। गलत है ये। हर जगह सदर में आप देखो, कहीं पे भी गाड़ी खड़ी करो तो वहाँ पे ले जाते हैं और फिर वहाँ पे लोग अपना भी खांचा लेते हैं। हर कोई जो है अपने उस पर लेता है। साजन कहता है लिफ्टर के अलग दो, वो कहते हैं हमें चाहिए ये, वो चाहते हैं, तो तकरीबन जाते जाते वहाँ पे 400-500 रुपये लग जाता है। आप क्या समझते हैं, इस पार्किंग के निज़ाम को किस तरह से बेहतर किया जा सकता है? ये तो अब हुकूमत को ही चाहिए कि ये बहुत अच्छे तरीके से करे, लेकिन हुकूमत हमारी जो है ना बिल्कुल भी वो नहीं कर रही। मेरा ख्याल है कि कोई भी बंदा मुतमिन नहीं हो सकता, क्योंकि आप पार्किंग की जो बात कर रहे हैं, बीच रोड पे खड़ी करते हैं और फिर तो मज़ेदारी के बाद सब जगह चार्ज पार्किंग है, पैसे ज़रूर वसूल किए जाते हैं, मगर पार्किंग की जगह आप खुद देख लें, ये पार्किंग की जगह नहीं है, मगर ज़बरदस्ती पार्किंग की गई है। इसी तरह का आप कहीं भी चले जाएँ, पार्किंग की जगह नहीं होती, मगर पार्किंग कराई। बिल्डिंगों के अंदर जो इतनी इतनी बड़ी बड़ी बिल्डिंग हैं, इससे किसी के अंदर पार्किंग की जगह बनाई गई है? नक्शे के अंदर पार्किंग की जगह है, हुकूमत ने किसी ने चेक किया आज तक किसी बिल्डिंग को? अगर इस निज़ाम को बेहतर किया जाए तो वो किस तरह से किया जा सकता है? अब मेरा नज़दीक इस निज़ाम को बेहतर नहीं बनाया जाए, क्योंकि हमारे अंदर इतने लोग आ चुके हैं जो करप्शन के अंदर, कि मेरे नज़दीक ऐसा चांस नहीं है कि आइंदा 20 साल तक या 30 साल तक भी इसको बेहतर बनाया जा सके। मेरे नज़दीक ऐसा कुछ नहीं। बहुत मुश्किलात पेश आती हैं, जो कस्टमर आते हैं वो भी, और लोग बाइकें भी अंदर ले जाते हैं बाज़ार में, और यहाँ खड़ा करने पे मना करो तो लोग लड़ते हैं। अब हम लोग तो अपना कारोबार करने के लिए आते हैं, लड़ने के लिए तो कोई आता नहीं है यहाँ। तो अब ये है कि ये इसका तो ये पुलिस ही कर सकती है ना कुछ तदारुक, कि वो इसको हटाएं, नहीं खड़ा करने दें, तो ये उनका काम है। तो हमारा काम जो है उनको मना करना है, लेकिन नहीं मानते तो हम लोग झगड़ा तो नहीं करेंगे उनसे यहाँ पर खड़े होकर। नहीं, मुतमईन तो बिल्कुल भी नहीं है। ये तो एक तरह का मॉब है यहाँ पर लगा हुआ। लोगों को मुश्किलात होती हैं, लोग शॉपिंग करने घर से निकलते हैं, लोग कानों को हाथ लगाते हैं कि सदर आए हम शॉपिंग करने के लिए। ये हालात यहाँ एक पार्किंग प्लाजा बना भी है, बिल्कुल कराची की शहरियों की ज़रूरत के ऐन मुताबिक बनाया उसको, लेकिन उसका सही तौर पे इस्तेमाल नहीं करा। वहाँ से शटल सर्विस चलाएँ, बस चलाएँ, लोगों की गाड़ियाँ वहाँ पार्क करवाएँ, आसान पार्किंग कर दें वहाँ पर। पता नहीं क्या वजह है, गवर्नमेंट इसमें कोई क्यों स्टेप लेते हुए हिचकिचाती है। इतनी अच्छी एक फैसिलिटी मौजूद है, उसका अभी तक हमारे यहाँ पॉजिटिव इस्तेमाल है ही नहीं। और फिर यहाँ हमारे इस एरिए में भी जो है ना पार्किंग हर बिल्डिंग में मस्ट होनी चाहिए। लोग अपनी गाड़ियाँ पार्क करें, जो दुकानदार हैं वो अपनी गाड़ियाँ वहाँ पार्क करें, जो यहाँ पर हमारे शॉपिंग करने के शॉपिंग एरिया है सारा, और कराची का सबसे अच्छा एरिया है ये बेहंगम पार्किंग, ये बेहंगम जो है ना मोटरसाइकिलें। देखें आप, ये रोड इतना चौड़ा है, यहाँ से ये 1/3 रह गया, उधर एक गाड़ी गुजरने की जगह है। यहाँ से मिनी बसेस भी गुजरती हैं, यहाँ से जो लोग एम्बुलेंसेज भी गुजरती हैं। बाज़ों का तो इतना रश होता है कि एम्बुलेंसेज फंस जाती हैं। आम माण्हुनि जो चवणु आहे त पार्किंग वारा पर्ची ते लिखियल रक़म खां ॿीणी रक़म बि वसूल कंदा आहिनि ऐं तकरार करण ते गाॾियूं रोके छॾींदा आहिनि। जॾहिं त पार्किंग वारे मामलनि ते दुकानदारनि जो चवणु आहे त मार्केटुनि में क़ाइम ग़ैर क़ानूनी पार्किंग ख़िलाफ़ आवाज़ उथारण ते धमकियूं ॾिनियूं वेंदियूं आहिनि। उन्हनि ख़िलाफ़ हुकूमत खे कार्रवाई करे अवाम लाइ मुक़ररु कयल पार्किंग प्लाज़ा में गाॾियूं मुक़ररु करण जो पाबंद कयो वञे। अहिड़ी ग़ैर क़ानूनी पार्किंग करण वारनि ख़िलाफ़ हुकूमत खे कार्रवाई करे मुक़ररु कयल पार्किंग प्लाज़ा में गाॾियूं बीहारण लाइ खेनि पाबंद कयो वञे ऐं पार्किंग प्लाज़ा खां मार्केटुनि ताईं अवाम जी सहूलियत लाइ CNG, रक्षा या कंहिं ॿी सवारी जो बंदोबस्तु कयो वञे। नहीं, बिल्कुल भी नहीं मुतमईन है। हम आपको बताएं, आप ये पार्किंग प्लाज़ा की जो सदर में बात कर रहे हैं, अब वो इतना दूर जिन्होंने पार्किंग प्लाज़ा बनाया हुआ है, तो एक कस्टमर तो वहाँ नहीं जाता। वो इसलिए नहीं जाता है कि यार अगर वो अपनी फैमिली को यहाँ छोड़ता है, उसके बाद जब वो वहाँ जाता है, फिर वहाँ से उसको पैदल आना पड़ता है या फिर वो CNG के अंदर आना पड़ता है उसको, वो उनके लिए काफ़ी दूर पड़ जाता है। और ये रोड के ऊपर कार खड़ी करते हैं, फिर वो एक बंदा वहाँ बैठा रहे, नहीं बैठा रहता तो वहाँ फिर मसले मसाइल, ट्रैफिक जाम होता है। ये अगर पार्किंग प्लाजा जिन्होंने जो बनाया हुआ है, इसके लिए सबसे बेहतरीन काम तो ये है ना कि ये मार्केट वालों के लिए सख्ती होनी चाहिए। इसके लिए ये अगर गवर्नमेंट जो है ये मार्केट वालों के लिए सख्ती करें, ये फालतू गाड़ियाँ जो आप नज़र आ रही हैं, ये मार्केट वालों के सामने रोड पे जो देख रहे हैं आप, सुनारों की जो हज़ारों गाड़ियाँ खड़ी हैं, अगर इसको ये यहाँ से उठा दें, सख्ती करें थोड़ी सी, ये सारी पार्किंग प्लाजा में खड़ी हो जाए ना। अब वो जब सुबह खड़ी होगी तो रात को उठेगी वहाँ से, तो वो ज़्यादा बेहतर है। अच्छा, दुकानदारनि जो चवणु आहे त मार्केटुनि में ग़ैर क़ानूनी पार्किंग क़ाइम थियण सां कारोबार ते वॾो असरु थियो आहे। ख़ासि करे पैदल ईंदड़ ख़रीदार वॾियुनि मुश्किलातुनि खे मुंहुं ॾेई मार्केटुनि में दाख़िल थींदा आहिनि। राहगीरनि लाइ जोड़ियल फुटपाथनि ते ग़ैर क़ानूनी पार्किंग क़ाइम करे मोटरसाइकिलूं पार्क करण ते राहगीरनि जो चवणु आहे त अच वञ में खेनि सख़्तु मुश्किलातूं पेश अची रहियूं आहिनि। शहरी इंतिज़ामिया जी बेधयानी ऐं शहर में सरगर्म माफियाउनि पारां मसरूफ़ इलाइक़नि में ग़ैर क़ानूनी पार्किंग पॉइंट्स क़ाइम करण सां हिक पासे शहरियुनि खे ॿिन्ही हथनि सां फुरियो पियो वञे त ॿिए पासे सदर जहिड़े मसरूफ़ इलाइक़े में रश सबबु शहरियुनि खे सख़्तु मुश्किलातुनि जो मुंहुं ॾिसणो पवे थो। तंहिं करे शहरी इंतिज़ामिया खे घुर्जे त सरकारी तौर ते मख़सूस एरियाज़ में गाॾियुनि जी पार्किंग खे यकीनी बणाए ऐं अवाम जा अहंज घटाए। इन खां सवाइ हिन वक़्तु ज़रूरत इन ॻाल्हि जी बि आहे त हुकूमत खे घुर्जे त ग़ैर क़ानूनी तौर थींदड़ सिंध जे राजधानी शहर जे चौकनि ऐं चौराहनि ते हलंदड़ पार्किंग जो नोटिस वठी अहिड़ो ग़ैर क़ानूनी कमु कंदड़नि खे क़ानून जी पकड़ में आणे त जीअं पार्किंग जे नाले ते अवाम लाइ तकलीफ़ूं पैदा कंदड़ माफियाउनि खां अवाम महफ़ूज़ रही सघे।